लगाओ लगाओ। परे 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 रह तू, परले पास रह के। वालेकुम अस्सलाम। हाँ जी, प्लस ला लो। ਉਹ ਲੜੀਆਂ ਬਿੱਲੂ ਉਹ ਕਹਿੰਦੇ ਨੇ ਸਾਰੀਆਂ ਬਿੱਲੂ ਹੋਣ। बस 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 बहुत है। चलो ਉਹ ਤਾਰ ਤੇ ਪੱਤਰੀ ਲਾਓ ਹੁਣ, ਇਹ ਵਾਲੀ ਪੱਤਰੀ, ਇਹ ਪੱਤਰੀ ਲਾਓ ਉੱਥੇ ਤਾਰ ਤੇ ਜਿਹੜੀ ਖੋਲੀ ਸੀ, ਇਹ ਨਹੀਂ ਪਈ। ਹਾਂ ਇਹ ਵਾਲੀ, ਉਹ ਤਾਰ ਸਿੱਧੀ ਕਰੋ, ਪੱਤਰੀ ਲਾਓ। ਤਿੰਨ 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 ਉਹਦੇ। हाँ ठीक है, आए ना मोड़ दो। हाँ मैं मोड़ दो, ठीक हो गया। हाँ हाँ ठीक है, मोड़ दो बस, ठीक है, छाड़ दो, पतरी लाओ दूसरी तरह, दूसरी तरह। हाँ इस तरह चल, इधर नाल लाख सिगर मैन दे फिटिंग कराए दी एसी दी। ज़्यादा जोर ना लाना क्योंकि फोम दे विच पतरी लगी होंदी है ते लो फारिग हो जाएगी। चल ब्रोर लाओ, एवं रख दो विच। हाँ जान एवं। हाँ ठीक है, नहीं नहीं जिवें मर्जी सिट दो इनू। हाँ कट नूं जिवें मर्जी हाथ नाल पकड़ के घुमा लो हुण। ठीक है, ठीक हो गया बस। हल्का या ना प्लास रख के झटका दे दे नट नूं, बहुत है बस। दबा के प्लास नाल झटका दे हल्का जा, काबू कर बलोर, बस ठीक हो गया। ए बॉक्स रखो उत्ते हुण, ए तारा अंदर, ए सेंसर दी तार है भी निकलेगी। इस तरह देखो, जैक पकड़ो, इस तरह जैक पकड़ के आए उत्ते कर दो, निकलेगी। और दूजी सेंसर की तार इत्थे खोल लो पैप दे नालों, कढ़ लो इनू बाहर, कढ़ लो जैक नूं। हाँ खोल के इनू भी उहदे नाल बराबर करके कड्डो बाहर।
ਉਹ ਮੋਟਰ ਦੀ ਤਾਰਾਂ, ਵਾਟਰ ਮੋਟਰ ਦੀ ਤਾਰਾਂ ਬਾਹਰ ਕੱਢੋ। ਇਹ ਜਿੱਥੇ ਟੇਪ ਲੱਗੀ ਹੈ ਇਹਦੇ ਵਿੱਚ ਦੀ ਆਣਗੀਆਂ। ਸਿੱਧੀਆਂ ਕਰੋ, ਤੱਲੋ ਸਿੱਧੀਆਂ ਕਰਕੇ ਪਾਣਾ। ਉਹ ਪਰਲੀ ਤਾਰਾਂ ਉਹਦੇ ਵਿੱਚ ਦੀ ਲੈ ਕੇ ਆਏ ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਘੁਮਾ ਕੇ। ਹਾਂ ਐਵੇਂ ਉਹ ਜਿਹੜੀ ਸ਼ਾਦੀ ਤੇ ਲਾਈਟਿੰਗ ਕਰਦੇ ਨੇ। ਹਾਂ ਇਹਦੇ ਕਨੈਕਸ਼ਨ ਕਿੱਟ ਚ ਲਿਓ, ਕਨੈਕਸ਼ਨ ਕਿੱਟ ਚ। ਉਹ ਪਰਲੇ ਪਾਸੋਂ ਹਾਂ ਇੱਥੋਂ ਦੀ ਉੱਤੇ ਰੱਖ ਕੇ ਦਬਾਓ, ਥੱਲੇ ਚਲ ਜਾਣੀਆਂ ਤਾਰਾਂ। ਹਾਂ ਉੱਤੇ ਰੱਖ ਕੇ ਇੱਥੇ ਦਬਾਓ। ਮੋਟਰ ਦੀ ਵੀ ਇੱਥੋਂ ਦੀ ਲਾਓ। ਹੁਣ ਪੇਚ, ਹਾਂ ਪੇਚ ਲਾਓ। ਇਹਦੇ ਮੋਟੇ ਪੇਚ ਹੋਣੇ ਆ ਪਏ ਨੇ। ਉਹਨਾਂ ਦਾ ਤਕਰੀਬਨ 200 LED ਲਾਈਟ ਹੋਵੇ, 200 ਲੜੀ। ਕਹਿੰਦਾ ਜਿੰਨੀ ਮਰਜ਼ੀ ਹੋਵੇ ਗੱਲ ਕਰਨ ਪਹਿਲਾਂ ਮੋਟਾ ਪੇਚ, ਮੋਟਾ ਪੇਚ। ठीक हो गया। जैक लाओ ਹੁਣ ਇਹਦੇ ਜਿੱਥੇ ਜਿੱਥੇ ਜਿਹੜੇ ਜਿਹੜੇ ਜੈਕ ਨੇ ਕਿੱਟ ਚ ਲਾਓ।